उंगली का सही इस्तेमाल करें। सब्सक्राइब दबाकर बेल आइकन दबाना ना भूलें। नमस्कार, मैं खबरी लाल बहुत बहुत स्वागत करता हूं आप मन के का बताओं न्यूज़ चैनल। हमन बताबो 50 मिनट में पांच खबरें, काबर कि फरियाग बताबो। हेडलाइन के प्रस्तुतकर्ता नहीं दिखत जी, रहा निपोर के ला। हेडलाइन के प्रस्तुतकर्ता बिगड़हा टार्च एवं एक साल पुराना कैलेंडर जो चले सालों साल एवं मुरझाहा फूल। संगवारी, अभी भी खबर आवत हे कि भिलाई के हॉस्पिटल में चार पांच झन डेंगू के मरीज पाए गए, जो कि बहुत बड़े गंभीर समस्या है। आप मन भी इस समस्या से बचे बर घर में नीम पत्ता के धुआं और जो सरकार दे हे ना मंगसादानी, ओकर उपयोग कर सकता हो। ओला मछली पकड़े बर नहीं दे हवय। अब बढ़थन हमन आगे, आगे मिलथन छोटे से ब्रेक के बाद। जबरदस्ती भेजथव का यार? नमस्कार, आप मन के स्वागत है मोर ब्रेक। प्रस्तुत करत हन घड़ी डिटर्जेंट पाउडर। पहले इस्तेमाल करें, फिर विश्वास करें, मतलब बउरने के बाद ही पैसे। Thank you. हाय प्रिय ग्राहकों, ये है आइकॉनिक करिया काजल। ये दे समय को 24 घंटे मात, नहीं दिही तो कोई बात नहीं, फ्री के हरे, अउ लगा लूँ। सब टुरी मन हम मोरे तीर लेगथे। Thank you. अरे कैसे आगेस यार, न्यूज़ दे दे भाई, मस्त बने समझा दे यार, कैसे आगेस भाई ती बर यार। काला पता भाई, हमर कहीं नहीं पता, साले वहाँ बैठार दे मोला, साले रिपोर्टर घर छुट्टी में दिमाग खराब हो गया मोर। जा रे दादा, कुछ करके संभाल रे दादा, जा, हमारे चैनल के सवाल है, जा संभाल ले, कुछ भी करे, जा, जा। जावत हूँ, काय करूँ? हाँ दादा, जा, जा, संभाल ले। कांदा धरे सी लगत साले का। ब्रेक के बाद बहुत बहुत स्वागत है आप मन के का बताओं न्यूज़ चैनल में। संगवारी, अभी भी अलकरहस टाइप से खबर मिले कि एक गांव में प्रेमिका अपन प्रेमी ल धोखा दे दिसे, वो बेचारा 4-5 दिन ले भात बासी नइ खाय रहिसे। अभी रात से दिखावा का था, हालत ठीक है। जल्द जल्द कुछ हो जाए आप मन बता देबो, न्यूज़ काला बताबो, है नहीं? आगे बढ़ते हैं। अब अगला न्यूज़ मिलत हे ग्राम दनिया से, जहां दिनेश कुमार पटेल ह सड़क के तीर म बाहिर बैठे रहिसे, जेला ढोड़िया सांप चाब दे। ओकर हालत बहुत खराब है। जल्द ही कुछ हो जी, आप मन ल बताबो, नहीं होई त काला बताबो, है नहीं? आगे बढ़ते हैं। ए बेटिया, का है? बुताना निपोर के। संगवारी हो, मिलथन ब्रेक के बाद। क्या आप भी अपने बालों के झड़ने से परेशान हैं? तो घबराइए नहीं, मैं बताता हूँ आपको घरेलू नुस्खे। चुंदी को धरिए और हंसिया से लुढ़ारिए। जब बाल ही नहीं रही त समस्या कहाँ ले आही भाई? और thank you उनको बोले कोई जरूरत नहीं। हाँ। का यार, मोर बेइज्जती काबर करथस यार? भाई, कौन से माँ तोर इज्जत यार? बहुत बड़े बात कर देस यार। मोला माफ कर दे भाई, मैं का करंव यार, वहाँ जनता मन ला किसी भी हाल में न्यूज़ चाहिए, मैं का करंव, कुछ समझ नहीं आए। तेकर सेती माफ करबे भाई मोला। हाँ दादा, जा, जा, ते संभाल, चैनल ला संभाल। हाँ। का बताओं, समझ में नहीं हो संगी हो, दिमाग खराब हो गया। रुक, गुटखा खान दे, तेकर बाद बताओं। अरे गुटखा, ए हरे बोल जुम्बा केसरी, बोले तो दाने दाने में केसर का दम। एला तुमन हा मत खाओ, काबर कि यह स्वास्थ्य के लिए हानिकारक है। एला मैं खाऊं। अब मैं खा रहा हूँ तो तुमन कहाँ खाओ संगी हो? अब मोला कुछ समझ में नहीं आथे, ले बढ़ा लेता हूँ, काली आऊँ। अबे, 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 बची आप रे। अरे। चल भाग पे। साला अभी मोर न्यूज़ बचे हवे। ब्रेक के बाद बहुत बहुत स्वागत है आप मन के का बतावंव न्यूज़ चैनल में। छत्तीसगढ़ सरकार ने मौसम को देखते हुए भारी मात्रा में वैकेंसी निकाली है, जो आप सबके लिए सुनहरा मौका है, जिसके अंतर्गत पहली फेल से लेकर कॉलेज पास तक का व्यक्ति आवेदन कर सकता है। व्यक्तिगत योग्यता, व्यक्ति के पास गरी होना चाहिए एवं उन्हें चारा कूटना तो आना ही चाहिए एवं वह अपनी चारा की व्यवस्था खुद करे और डंगरी साथ लावे। आवश्यक सामग्री जैसे गुटखा, बीड़ी, तंबाकू इत्यादि वहाँ दिया जाएगा। अगर आप भी आवेदन करना चाहते हैं तो नीचे दिखा गए स्क्रीन के नंबर पर आप भी कॉल कर सकते हैं। अब अंतिम में मौसम की जानकारी। छत्तीसगढ़ के कुछ हिस्सों में हो सकती है भारी बारिश। अब का है, गिरे के मन लगही त गिरही, नहीं गिरही घलो, का कर लेबे दादा, है नहीं? हो गे, चलो। अब का बतावंव न्यूज़ चैनल में, अउ का बतावंव, है ना? राम राम संगवारी हो, मैं खबरी लाल, अब चलत हंव, मोला विदा दव। जय भारत, जय छत्तीसगढ़। जय राम संगवारी मन ला। जय राम, जय राम। आप मन ला हमर का बतावंव न्यूज़ चैनल ह कैसे लगिस हवय? अगर अच्छा लगिस होही, अउ अगर वीडियो के सेकंड पार्ट चाहत हो, त हमन ला कमेंट करके जरूर बताहू, जरूर बताहू। ताकि हमन एकर सेकंड पार्ट आप मन के बीच में बहुत जल्द से जल्द ला सकन। संगी हो, त ए वीडियो बर दबा के लाइक करू अउ सपोर्ट करू संगी हो। हाँ संगवारी, काबर कि ना हमर वीडियो बनाए में ना बहुत मेहनत लगथे यार, है ना? बता ना भाई। हाँ, काबर कि ना अतका मेहनत करथन कि हमन सप्ताह भर पूरा वीडियोज बनाए में निकाल देथन। हाँ ना। और नया नया जगह सीन शूटिंग करे बर थोड़ा सीन भी देखथन, हाँ। ताकि आप मन ला पसंद आ सके। त एकर संगवारी हो, हमर मेहनत ला देखते हुए आप मन एक लाइक तो कर ही सकथा। करबे करो ना यार। हाँ ना। है ना? त संगी मन ला जय राम। जय राम। हाँ, और नया संगवारी हो ना, और जेन सब्सक्राइब नहीं करे हो, जल्दी से जल्दी ना सब्सक्राइब बिल्कुल कर दो। हाँ। काबर कि ना हमर चैनल में ना अच्छा अच्छा वीडियो अभी आने वाला है, हाँ। जेकर शूटिंग हमन ह कर चुके हैं और बहुत जल्द नए नए वीडियो है ना ओला डालने वाला है। तो संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू और बेल आइकन ला ना जरूर जरूर दबा दू। धन्यवाद संगवारी हो।